फड़ा, पान्दोय एंड़ खटका ओन्द खटका एंड़। एन्दोय ता पट्टी, the 20th chapter. ओलगी गही ओहमा, the glory of ओलगी। अक्कु नाम अक्कत एकासे नम्है ओलग्गना गही बग्गेम बक अरा कैदा उरखा। लेगे पछली किर्र एरोत। ओरे नू ओर्मा कुँड़ुख़र ओलगी अरा जिया बअर ओलगियर। अत्तु ख़ोख़ा जोक्क कुँड़ुख़त जय सारना, जय धर्मे बअर ओलगदत। अरा जोक्क कुँड़ुख़त येसु सहाय, जय येसु बअर ओलगदत। एरा ख़ने नम्है ओलग्गना आलर गही कमचका धर्मन मोल चिआ लगी। धर्मेस गही आड़े नू नाम नम्है ख़ोंड़हन फड़ा फड़ा ननर ख़ट्टदत। एन्देर ईद कोड़े तली? हुल्लो नू धर्मेस ई ख़ेख़ेल गे आलर गही नन्ना नन्ना ख़ोंड़हा कमचस। अरा अड्डा मूली ख़ोंड़हा गे तंगआ कत्था चिच्चका रअदस। अन्नेम नमा गे हूँ कुँड़ुख़ कत्थन कमचस। धर्मेस धरम मल्ला कमचका। धरम आलर कमचका रअनर। धर्मेस हुल्लो तिम कुँड़ुख़र गे भेंट नन्ना गही बक हूँ कमचका रअदस। आ बक तली ओलगी। एन्देर नाम धर्मेसी कमचका बक ओलगिन अम्बर नम्है बिद्दका अरा तुड़ुख़र गही तिंका बक तुले ओलग्गोत। धर्मेस नमन कमचस, आस नम्है उर्बस तलदस। नाम आस गही ओहमा ननोत, आस गेम भइर दाँड़े अरगओत। आस गही नामेन पाड़ोत पहें उर्मिन ती मुन्द नम्है जिया अरा मेदन जोगे कमओत। नम्है उर्बा धर्मेसी नामेन पिंजना ती मुन्द अरा आस गे दाँड़े अरगना ती मुन्द नम्है जिया अरा मेद गे नेम्हा मन्ना अकय चाड़ तली। होलेम भइर नमा गे धर्मेस गही बरकैत एत्तो। एवंदा बग्गे कुँड़ुख़त चला अयंग गही अड्डन सिंगरचकत की उइका रअदत। अक्कुन परता संगे संगे नम्है सारना पतड़ा ता कंख हूँ खंडरा केरा। डहरे एको बीरी पाही तेने नू दोगला झरा अरखी ख़प्पो बीरी अहुआरी धर्मेस गही नामेन होअर नाम आसिन लाहआ पोलदत। क्रिस्तान बाइबल नू हूँ टूड़की रई का अहुआरी धर्मेस गही नामेन होअना इदा तो पिंजना धर्मेस गही दौय आइन ता एड़ो कड़ी बिड़दो तली। इन्ना ता उल्ला नू जोक्क कुँड़ुख़त सरना धरम मनदत, जोक्क कुँड़ुख़त क्रिस्तान धरम मनदत, अरा जोक्क कुँड़ुख़त नन्ना नन्ना धरम हूँ मनदत। जमो धरम तंग्है अड्डा नू अकय दव तली। पहें कटिक ओड़गोत। मुन्द नू नाम कुँड़ुख़त तलदत, तेकर ख़ोख़ा नू सरना इदा तो क्रिश्चियन। धरम एन्दरा तली? धरम तली दव उज्जा बिज्जा गे जिया गही पच्चचका डहरे गही दसा।